इलाके में ये हमारा बेस है एक्चुअली इस इलाके में हमने यहाँ पे मेडिकल कैंप या फिर फूड डिस्ट्रीब्यूशन और एक क्लोथ डिस्ट्रीब्यूशन का कैंप सेटअप किया तो यहाँ पे हम मेडिकल प्रोवाइड कर रहे हैं हमारे पास एक डॉक्टर है जो नर्सिंग असिस्टेंट है जो अपना मेडिकल एड दे रहे हैं कपड़ों गर, गरीबों को जो कपड़े गीले हो गए हैं उनके लिए हम कपड़े प्रोवाइड कर रहे हैं पर अभी हमें पता चला कि ड्राई राशन की इतनी ज़रूरत नहीं है क्योंकि पंजाब के लोग इतने मेहरबान हैं कि यहाँ पर 200 सौ दो ट्रॉली हर एक गांव में जा रही है मैंने इतना कहीं नहीं देखा खैर मेरा फर्स्ट टाइम एक्सपीरियंस था पंजाब में लेकिन यहाँ के लोग बहुत ही ज़्यादा मेहरबान हैं और हेल्प कर रहे हैं हेल्पिंग नेचर है यहाँ के लोगों का तो एक बहुत अच्छी मिसाल है पंजाब की कि वो अपने लोगों के लिए इतना प्यार दिखा रहे हैं और ऐसी मुश्किल वक्त में भी उनके साथ में खड़े हैं तो ये उनका हौसला है ये उनका बहादुरी है जो पंजाब के लोग यहाँ दिखा रहे हैं मैं खुद अपनी इन लोगों की जगह कर रहता तो मुझे बहुत मुश्किल फ़ेस करनी पड़ती मेरे घर में अगर सीलिंग तक पानी पहुँच जाता हर जगह मिट्टी आ जाती तो मैं भी सोचता कि मुझे कौन हेल्प करता मैं भी चाहूँगा कि अदर स्टेट्स में भी ये मैसेज पहुँचे कि ऐसी कोई सिचुएशन आपके यहाँ पे आती है तो प्लीज़ सबको एक परिवार की तरह माने और उन परिवार को परिवार सदस्य को जैसे हम हेल्प करते हैं वैसे ही सबकी हेल्प करें ਡਾਕਬਣੀ ਟੀਵੀ ਦੇ ਨਾਲ ਜੁੜ ਚੁੱਕੇ ਹੂੰ ਤੁਸੀਂ ਤੇ ਮੈਂ ਖਾਂ ਜਸਪਾਲ ਸਿੰਘ ਸੰਦੂਖ ਕਰਤਾਰਪੁਰ ਕੋਰੀਡੋਰ ਤੇ ਮੌਜੂਦ ਹਾਂ ਜਿੱਥੇ ਹਰ ਕੋਈ ਪੰਜਾਬੀ ਖੜ ਪੀੜਤਾਂ ਦੀ ਮਦਦ ਦੇ ਲਈ ਅੱਗੇ ਆ ਰਿਹਾ ਹੈ ਉੱਥੇ ਇੱਥੇ ਸਿੱਖ ਰੈਜੀਮੈਂਟ ਦੇ ਵੱਲੋਂ ਵੀ ਕਪੜਿਆਂ ਦਾ ਲੰਗਰ ਜਿਹੜਾ ਉਲਾ ਦਿੱਤਾ ਗਿਆ ਤਸਵੀਰਾਂ ਅਸੀਂ ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਸਾਂਝੀਆਂ ਕਰ ਰਹੇ ਹਾਂ ਤੁਸੀਂ ਦੇਖ ਹੀ ਸਕਦੇ ਹੋ ਕਰਤਾਰਪੁਰ ਕੋਰੀਡੋਰ ਤੇ ਹੈ ਨਾਲ ਮੈਡੀਕਲ ਸਹੂਲਤ ਵੀ ਦਿੱਤੀ ਜਾ ਰਹੀ ਹੈ ਔਰ ਨਾਲ ਕਪੜੇ ਜਿਹੜੇ ਆ ਜਿਹੜੇ ਲੋਕ ਬੇਘਰ ਕੋਈ ਜਾਂ ਜਿਨ੍ਹਾਂ ਦੇ ਕੋਲ ਕਪੜੇ ਨਹੀਂ ਸੀ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਲੋੜਵੰਦਾਂ ਨੂੰ ਕਪੜੇ ਜਿਹੜੇ ਆ ਉਹ ਸਿੱਖ ਰੈਜੀਮੈਂਟ ਦੇ ਵੱਲੋਂ ਇਹ ਲੰਗਰ ਲਾਇਆ ਗਿਆ ਸਿੱਖ ਰੈਜੀਮੈਂਟ ਦੇ ਵੱਲੋਂ ਕਪੜੇ ਜਿਹੜੇ ਆ ਉਹ ਦਿੱਤੇ ਜਾ ਰਹੇ ਆ ਗੱਲਬਾਤ ਕਰਨ ਦੀ ਵੀ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕਰਾਂਗੇ ਮੇਰੇ ਨਾਲ ਕੈਪਟਨ ਮੌਜੂਦ ਨੇ ਇਸ ਸਮੇਂ ਜਿਨ੍ਹਾਂ ਦੇ ਵੱਲੋਂ ਇਹ ਕੈਂਪ ਨੂੰ ਆਰਗੇਨਾਈਜ਼ ਕੀਤਾ ਗਿਆ ਹੈ मदद की थी जा रही है तो कपड़ेगा और इधर मेडिसिन भी दे रहे हो जब भी हमें पता चला जिस तारीख को कि 26 तारीख से फ्लड आने शुरू हो गए थे तो हमारा सबसे पहला एम था कि सब लोगों को इवेक्एट करना यहाँ से तो जैसे हमने आ, पानी का स्तर ऊपर ऊपर बढ़ता गया विलेज में तो हम डी बी इलाके में जितने भी गाँव हमारे अंडर आते हैं हम सब में एक्टिवेट हो गए थे और हमने सभी गाँवों में से लोगों को इवैक्यूएट कर करके एक सेफ़ लोकेशन पर ले आए अब हमें पता चला कि लोगों के घर बर्बाद हो गए हैं उनके कपड़े नहीं हैं उनके पास दवायाँ नहीं हैं कुछ लोग ऐसे भी हैं जो यहाँ पर फंसे हुए हैं जिनको फ़र्स्ट एड की ज़रूरत है तो इसलिए हमें इस इलाके में ये हमारा बेस है एक्चुअली इस इलाके में हमने यहाँ पे मेडिकल कैंप या फिर फूड डिस्ट्रीब्यूशन और एक क्लोथ डिस्ट्रीब्यूशन का कैंप सेटअप किया तो यहाँ पे हम मेडिकल प्रोवाइड कर रहे हैं हमारे पास एक डॉक्टर है जो नर्सिंग असिस्टेंट है जो अपना मेडिकल एड दे रहे हैं कपड़ों गरीबों को जो कपड़े गीले हो गए हैं उनके लिए हम कपड़े प्रोवाइड कर रहे हैं और खाना भी हम दो तीन दिन से प्रोवाइड कर रहे थे पर अभी हमें पता चला कि ड्राई राशन की इतनी ज़रूरत नहीं है क्योंकि पंजाब के लोग इतने मेहरबान हैं कि यहाँ पर दो सौ ट्रॉली हर एक गाँव में जा रही है तो अब बेसिक जो रिक्वायरमेंट्स हमें पता चल रही है गांव वालों से हम वो वो चीज यहाँ पे लाकर इन्हें डिस्ट्रीब्यूट कर रहे हैं और हमारा एम रहेगा कि यहाँ पे भी एक कैंप है और अलग अलग गांव में हमारी पार्टी हैं जो जरूरतमंदों को घर घर पहुँच मेडिकल एड और कपड़े और खाने खाना प्रोवाइड कर रही है ए, ए, तुसी है कपड़े कितो लेके आ रहे हो जेडे हूँ लोग दे रही हो ये जो कपड़े खाना ये सब जो मेडिकल जो दवाइयाँ है ये सभी हमें एनजीओ जो है पंजाब की या फिर अदर अदर स्टेट्स की या फिर अदर डिस्ट्रिक्ट्स की वो हमें हेल्प कर रहे हैं एन का इतना रीच नहीं है आगे के गाँव में तो हमारा रीच है तो वी आर टाइंग अप विद देम तो हमें वो प्रोवाइड करते हैं हम फिर अपनी गाड़ियों में लोड करके उन्हें आगे तक गाँव में अपनी बोट से अपने आ, ਗਾੜੀਆਂ ਸੇ ਉਸੇ ਪ੍ਰੋਵਾਈਡ ਕਰਤੇ ਹਨ ਲੋਕ ਅੱਛਾ ਇਦਾਂ ਦਾ ਪਹਿਲਾਂ ਕਿਤੇ ਦੇਖਿਆ ਕਿ ਜਦੋਂ ਪੰਜਾਬ ਵਿੱਚ ਇਦਾਂ ਦੀ ਮੁਸੀਬਤ ਆਈ ਹੈ ਤਾਂ ਪੰਜਾਬੀ ਹੀ ਪੰਜਾਬੀ ਦੀ ਮਦਦ ਕਰਦਾ ਹੈ ਤੁਸੀਂ ਕਿਹਾ ਕਿ ਸਾਨੂੰ ਐਨ ਜੀਓ ਸਾਰਾ ਸਮਾਨ ਦੇ ਗਈਆਂ ਕਿ ਆਪ ਆਈਆ ਦੇ ਦਿਓ ਲੋੜਵੰਦਾਂ ਨੂੰ ਮਦਦ ਕਰ ਦਿਓ ਤਾਂ ਜਦੋਂ ਇਦਾਂ ਦੇਖਦੇ ਹੋ ਇਹ ਕਮਿਊਨਿਟੀ ਦੀ ਇੱਕ ਬਹੁਤ ਵੱਡੀ ਮਿਸਾਲ ਹੈ ਖਾਸ ਤੌਰ ਤੇ ਪੰਜਾਬ ਦੇ ਵਿੱਚ ਯਾਨੀ ਮੈਂ ਤਾਂ ਬਹੁਤ ਸਰਾਹਨਾ ਕਰਤਾ ਹਾਂ ਇਸ ਪੰਜਾਬ ਸਟੇਟ ਦੀ ਕਿ ਲੋਕ ਮੈਨੇ ਇਤਨਾ ਕਹੀਂ ਨਹੀਂ ਦੇਖਾ ਕਿ ਮੇਰਾ ਫਰਸਟ ਟਾਈਮ ਐਕਸਪੀਰੀਅੰਸ ਤਾਂ ਪੰਜਾਬ ਮੇ ਲੇਕਿਨ ਯਹਾਂ ਕੇ ਲੋਕ ਬਹੁਤ ਹੀ ਜ਼ਿਆਦਾ ਮਿਹਰਬਾਨ ਹੈ ਔਰ ਹੈਲਪ ਕਰ हेल्पिंग नेचर है यहाँ के लोगों का जो सेवा आपका कल्चर में है वो बहुत अच्छे से प्रोमिनेंट है वो दिख के आता है कि जहाँ पर ज़रूरत है नहीं है वहाँ पे भी इतनी ट्रॉलीज़ आ रही है और दिन रात लोग काम कर रहे हैं सुबह छः बजे से निकलते हैं अपने ट्रैक्टरों में सब कुछ भर के और रात को दस दस ग्यारह ग्यारह बजे वापस कर रहे हैं ये कोई उन्हें पैसे प्रोवाइड नहीं कर रहे हैं वो अपने ही पैसों से सब कुछ प्रोवाइड कर रहे हैं सबको तो एक बहुत अच्छी मिसाल है पंजाब की कि वो अपने लोगों के लिए इतना प्यार दिखा रहे हैं और ऐसी मुश्किल वक्त में भी उनके साथ में खड़े हैं तो ये उनका हौसला है ये उनका बहादुरी है जो पंजाब के लोग यहाँ दिखा रहे हैं तो हमें तो बहुत हम तो बहुत सराहना करते हैं और इन लोगों को अगर हमसे कुछ हेल्प चाहिए तो हम करने के लिए बहुत अग्रित रहेंगे और करने के लिए बहुत तैयार हैं ਜਦੋਂ ਤੁਸੀਂ ਇੱਕ ਸਿਪਾਹੀ ਹੋ ਦੇਸ਼ ਦੀ ਸੇਵਾ ਕਰਦੇ ਆ ਲੋਕਾਂ ਦਾ ਬਹੁਤ ਨੁਕਸਾਨ ਹੋਇਆ ਘਰ ਤੱਕ ਟੁੱਟ ਗਏ ਪਾਣੀ ਭਰ ਗਿਆ ਸਮਾਨ ਖਰਾਬ ਹੋ ਗਿਆ ਬਹੁਤ ਖੌਫਨਾਕ ਮੰਜ਼ਰ ਸੀਗਾ ਤੁਸੀਂ ਕੀ ਫੀਲ ਕਰਦੇ ਹੋ ਕਿ ਇਹ ਸਹੀ ਨਹੀਂ ਹੋਇਆ ਕਿਉਂਕਿ ਤੁਹਾਡਾ ਪਹਿਲਾ ਐਕਸਪੀਰੀਅנס ਪੰਜਾਬ 'ਚ ਜੀ ਜੀ ਅਗਰ ਮੈਂ ਇਹਨਾਂ ਲੋਕੋ ਕੋ ਆਪਣੇ ਮੈਂ ਖੁਦ ਆਪਣੇ ਇਹਨਾਂ ਲੋਕੋ ਦੀ ਜਗ੍ਹਾ ਕਰ ਰਿਹਾ ਤਾਂ ਮੈਨੂੰ ਬਹੁਤ ਮੁਸ਼ਕਿਲਾਂ ਫੇਸ ਕਰਨੀ ਪੈਂਦੀ ਮੇਰੇ ਘਰ ਮੇਂ ਅਗਰ ਸੀਲਿੰਗ ਤੱਕ ਪਾਣੀ ਪਹੁੰਚ ਜਾਂਦਾ ਹਰ ਜਗ੍ਹਾ ਮਿੱਟੀ ਆ ਜਾਂਦੀ ਤਾਂ ਮੈਂ ਵੀ ਸੋਚਦਾ ਕਿ ਮੈਨੂੰ ਕੌਣ ਹੈਲਪ ਕਰਤਾ तो जैसे जो बाकी लोगों ने हेल्प की है जैसे आर्मी ने हेल्प की है तो मैं भी चाहूंगा कि अदर स्टेट्स में भी ये मैसेज पहुंचे कि ऐसी कोई सिचुएशन आपके यहाँ पे आती है तो प्लीज़ सबको एक परिवार की तरह माने और उन परिवार को परिवार सदस्य को जैसे हम हेल्प करते हैं वैसे ही सबकी हेल्प करें कोई यहाँ पे कोई दूसरा घर कोई दूसरा विलेज कोई दूसरा स्टेट नहीं है हम सब एक ही है और हम आर्मी वाले भी हम सब आपके लिए आप ही हमारा परिवार है तो जैसे हम आपके लिए काम करते हैं वैसे आप लोग भी सभी के लिए काम करिए ठीक है एक केडी रेजिमेंट सेवा जी ये फोर्स एक रेजिमेंट है इंडियन आर्मी की तो वो हम सेवा प्रोवाइड कर रहे हैं उसकी तरफ से ठीक है ਇਹ ਸਰ ਹੁਣਾਂ ਦੇ ਨਾਲ ਗੱਲਬਾਤ ਵੀ ਕੀਤੀ ਹੈ ਇੱਧਰ ਮੈਡੀਸਿਨ ਦਾ ਲੰਗਰ ਵੀ ਲੱਗਾ ਹੋਇਆ ਹੈ ਕੈਂਪ ਵੀ ਲੱਗਾ ਹੋਇਆ ਜਿੰਨੂੰ ਵੀ ਜ਼ਰੂਰਤ ਹੈ ਦਵਾਈ ਦੀ ਉਹ ਇੱਥੋਂ ਦਵਾਈ ਲੈ ਜਾਊਗਾ ਸੋ ਬਹੁਤ ਸੋਹਣੀ ਸੇਵਾ ਹੈ ਸਾਡੇ ਦੇਸ਼ ਦੇ ਨੌਜਵਾਨ ਵੀਰ ਕਰ ਰਹੇ ਆ ਔਰ ਜਿਵੇਂ ਅਸੀਂ ਗੱਲਬਾਤ ਵੀ ਕੀਤੀ ਉਹ ਕਹਿੰਦੇ ਕਿ ਅਸੀਂ ਹੋਰ ਕੋਈ ਸਟੇਟ ਨਹੀਂ ਦੇਖੀ ਕਿ ਕੋਈ ਕਿਸੇ ਦੀ ਮਦਦ ਕਰਦਾ ਹੈ 200 300 ਟਰਾਲੀਆਂ ਜਿਹੜੀਆਂ ਭਰ-ਭਰ ਕੇ ਪਹੁੰਚ ਜਾਂਦੀਆਂ ਔਰ ਸਾਨੂੰ ਲੋਕ ਦੇ ਦਿੰਦੇ ਆ ਕਿ ਆ ਲਓ ਲੋੜਵੰਦਾ ਨੂੰ ਮਦਦ ਕਰਦੇ ਹੋ ਇਹ ਅਸੀਂ ਤਸਵੀਰਾਂ ਦਿਖਾ ਰਹੇ ਹਾਂ ਕਰਤਾਰਪੁਰ ਕੋਰੀਡੋਰ ਤੇ ਹੋਣ ਦੇ ਕੀ ਹਾਲਾਤ ਨੇ ਕਿਉਂਕਿ ਜਿੰਨਾ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਲੋੜ ਆਂ ਕਿ ਚੀਜ਼ਾਂ ਜਿਹੜੀਆਂ ਲੈ ਰਹੇ ਨੇ ਕਿਉਂਕਿ ਘਰ ਚੋਂ ਪਾਣੀ ਉਤਰਿਆ ਪਰ ਫਿਰ ਵੀ ਅਜੇ ਸਮਾਂ ਲੱਗੂਗਾ ਥੋੜਾ ਜਿਹਾ ਸਟੇਬਲ ਹੋਣ ਦੇ ਲਈ ਕਿਉਂਕਿ ਘਰਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਅੰਦਰ ਗਾਰ ਜਿਹੜੀ ਉਹ ਬੜੀ ਹੋਈ ਹੈ ਕੈਮਰਾਮੈਨ ਵਰਿੰਦਰ ਦੇ ਨਾਲ ਜਸਪਾਲ